अगर आप भी चाहते हैं कि आपन म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कर ले और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेजेंटेड बाय ओपन न्यूज। डीजे मिट्ठू आप सुन रहे हैं सुजीत सागर की आवाज। जानेनी सब तोर चरित्र झूठो बनेलू पवित्र गमकावतारू रोजिला हंगामे मारी तोर गमकावतारू रोजिला हंगामे मारी तोर पूरा गांव में बतिया फैलो जैसे आग लागल बा। बावन गज के लहंगा में तोर कौन दाग लागल बा। बावन गज के लहंगा में तोर कौन दाग लागल बा। घर से निकले जब हरिया उठा के देखे ना नजरिया भीतरे भीतर दोसारा से लुटावा बिली लहरिया देखे दे तो बाड़ू कर तो भाग जागल बा। बावन गज के लहंगा में तोर कौन दाग लागल बा। बावन गज के लहंगा में तोर कौन दाग लागल बा। बोले जैसे कि सब तरिया टागिल कैलू घर के भीतरी आगे फटला बाबे लहंगा जैसे दिले चूहा कुतरी घर में खेलल कवन खेला पत्ता याद लागल बा। बावन गज के लहंगा में तोरे कवन दाग लागल बा। बावन गज के लहंगा में तोरे कवन दाग लागल बा। राइटर अनसल बेला सबे जाने तोर खेला सुजीत सागर नदन के साथ खालू रोज केला बतिया सुनी दानिश के दांत लागल बा। बावन गज के लहंगा में तोर कौन दाग लागल बा। बावन गज के लहंगा में तोर कौन दाग लागल बा। ओपन म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोनियारी वाजा।